जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अभी हम बहुत दिनों के बाद प्रिया और मैं कहीं घूमे के लिए जात हन। अगर आप मन ला जानना है कि हम कहाँ जात हन, तो आगे आप मन ब्लॉग में बने रहा। एदे प्रिया तैयार हो चुके हैं, तो चला मिलथन आगे। अगर हम अभी निकल चुके हैं जाए के लिए, पीछे से कार आथे, हॉर्न बजात हवय। ये है कि से ब्यूटी पार्लर, मैं बाहर में वेट करत हवं। ब्यूटी पार्लर के नाम है रौनक ब्यूटी पार्लर, जो कि सारंगढ़ में हवय। तो मैं बाहर में बैठ के ओकर अभी वेट करत हवं। तो चला आप मन ब्लॉग में बने रहा। से आ चुकिस, बाल ला शायद तक सेटिंग करवाए है, लगत हवय। तो चला आगे कहाँ जाथन आप मन ला बतात हमन। तो अभी हमन आए हन श्री ओम होटल पिज्जा खाए के लिए। प्रिया ला आज पिज्जा खाए के मन करत हे, त एला पिज्जा खिलाए आए हन। यहाँ के चाट, जैसे कि मैं अभी मंगाए हन पिज्जा में पनीर चीज़ पिज्जा, जेकर प्राइस है 219 रुपया। और यह यहाँ की लोकेशन है, बहुत अच्छा लगत है, लाइट डेकोरेशन सब चीज़, हाँ, देख सकत है आप मन। ऊपर में सुंदर सब लगत है। ये पिज्जा बनवाए हे, आगिस पनीर चीज़ पिज्जा। अरे, ये मोबाइल चलात हे। अब हमन खाने वाला हन, सॉस भी लीस। तो चला स्टार्ट करथन पनीर चीज़ पिज्जा कैसे लगत हे, टेस्ट कर बताथन आप मन ला। तो बने रहा ब्लॉग में। खाने वाला हन पनीर चीज़ पिज्जा, एक ठो मंगा ले हन। तो एदे हमर भांटा के, प्रिया ओदे अपन ला खात हे। खा के बता दे प्रिया के। ओदे संगवारी हो, ये ह पनीर चीज़ पिज्जा खात हे। चला मैं भी खात हवं, तो ब्लॉग में आप मन बने रहा। पनीर चीज़ पिज्जा। संगवारी हो, अभी हम पिज्जा खा चुके हैं और जात हन। प्रिया है ते आगे में हवय। तो हम पिज्जा वगैरह खा चुके हैं, अब जात हवन घर के लिए। बहुत नाइट हो चुके हैं इसलिए। संगवारी हो, अभी हमन आए हैं गुपचुप खाए, ये हमारे करके ये देखो गुपचुप सेंटर में, तो हम गुपचुप बनने वाला है, तो चला आप ब्लॉग में बने रहा। ये गुपचुप खात हे, मैं तो गुपचुप खा चुके हैं, खा के अब मोर दांत हे पिराइस हे, तो मैं गुपचुप खाना बंद कर दे। प्रिया भी शायद तक गुपचुप खा दइस। अब यहाँ से हम घर निकलने वाला हन।